बंद करो, बंद करो। बंद करो, बंद करो। होश में आओ, होश में आओ। छत्तीसगढ़ भाखा के अपमान नहीं सहिबो। नहीं सहिबो, नहीं सहिबो। छत्तीसगढ़ महतारी भाखा के अपमान नहीं सहिबो। नहीं सहिबो, नहीं सहिबो। अश्लील गाना बंद करो। बंद करो, बंद करो। अश्लील गाना बंद करो। बंद करो, बंद करो। अश्लील गाना बंद करो। बंद करो, बंद करो। ये मन ला सब सोचना चाहिए कि हमर छत्तीसगढ़ के जेन संस्कृति हे, वो विकृति मत पैदा करय। का कहू ओमन ला, जेन आखिरी संदेश, जेमन अकरत हे, अगर ओमन ला नहीं करना हे, तो ओकर अंतिम लिए, ओकर लिए आखिरी संदेश। समाज में उनला जब उपस्थित होय, तो उनकर समाज में बहिष्कार होना चाहिए समाज से। हम ये मांग करथन प्रशासन से, अउ वैसे गीतकार संगीतकार मन ला जगह ही मत मिले छत्तीसगढ़ में गाय के। एक ला का कहिबे, कई हवय, लेकिन ऐसे है कि किशन सेन ह अति मचा दे हे। अउ अतका सुने के बाद भी सुने में आए, वो इसने गीत बनाहूँ कहिथे कहिके। तो ओला जब तक पड़ही नहीं ना पुलिस के डंडा अउ शासन प्रशासन के मार, तो वो नहीं सुधरे। भाई, हम ऐसे कुछ देन कि समाज ला कोई सीख मिल सके, हमर संस्कृति जिंदा रहे। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया कहे के कोई उद्देश्य निकलना चाहिए। तो इस सबले छत्तीसगढ़िया सबले घटिया हो जात हे केवल एक के नाम से। आज के तारीख में ऐसे हो गया भैया कि हमन ह मतलब घर में छत्तीसगढ़ी गाना मतलब लगाए नहीं सकन, ऐसे टाइप की स्थिति हो गई। वो ऐसने भद्दा कलाकार मन जो गाना बनाए हवय, ओकर वजह से हमर नान नान लइका मन के, ओमन के जहन में वो गाना जात हे, वो गंदगी फैलात हे भाई। ऐसन कलाकार मन पहली अश्लीलता परोसथे समाज ला, गंदा गाना बनाथे, गंदा बोल लिखथे, अउ धिक्कार हे ऐसन लिखइया मन ला, वो गाना ला बनइया मन ला, वो में नचइया मन ला। लोगन मन से अतका अपील करना चाहत हूँ, बहिनी मन से, बेटी मन से, महतारी मन से, कि ऐसन गंदगी फैलाने वाला आपके गांव में जात हे, चार जूता मारो, जूता चप्पल के हार पहना के वो लात मार के गांव से भगाओ। अश्लील गाना हमर छत्तीसगढ़ में बिल्कुल बंद होना चाहिए, इकर ऊपर बिल्कुल कार्रवाई होना चाहिए, ताकि आइंदा भविष्य में ये मन ऐसे गंदा और अश्लील हरकत हमर छत्तीसगढ़ समाज में मत कर सके। छत्तीसगढ़ म जेन ताज़ा मामला चलत हावे हे, वो छत्तीसगढ़ी संस्कृति ला लेके अउ संस्कृति, कला संस्कृति जगत म जेन मनखे मन हावे हे, ओमे से बहुत झन ऐसे हावे हे जेन मन फुहरता फैलात हे। अब एला लेके बीते दिनों से हो गे बवाल। अभी ला लेके राजधानी रायपुर के सिविल लाइन स्थित थाना के पास में पहुंचे हावे बहुत झन कलाकार मन ह, बहुत झन समाज सेवा वाले मन ह। कहना इकर ये हावे कि जेन फुहरता फैलाए जात हे, वो नहीं होना चाहिए और एकर सख्त कार्रवाई एकर खिलाफ में होना चाहिए। हमर साथ में कुछ लोग हावे, जिकर मन से बातचीत करथन। ये जेन पूरा के पूरा मामला हावे हे, अब आपो मन आ हो लेके, ये पूरा के पूरा का लिखा हे अउ का सोच के सिविल लाइन थाना में आ हो, का बातचीत होए का? आप देखत हव कि हमर छत्तीसगढ़ में अश्लील गाना परोसे जावत हे, अउ ये गाना कुछ दिन से बहुते चलत जात हे। एकर कोई धड़ल्ले से चलत हे, कोई मना करने वाला नहीं है। ये गाना ऐसे बेहुदा हो गए हे। हमर शासन प्रशासन और छत्तीसगढ़िया के जेन सांस्कृतिक जेन नेता और मंत्री जेन बने हे, यहू मन ला होश नहीं है। कभी भी आयोजन कराही तो बाहर ले बिहारी लान के नंगा डांस कराए जाथे, नंगा नाच नचाए जाथे, अउ ओला लान के यहाँ छत्तीसगढ़ में परोसे जाथे। और छत्तीसगढ़ में भी वही हाल होथे। कुछ छत्तीसगढ़िया जेन कलाकार, छपरी कलाकार हे, तहू मन ह अश्लील गाना परोसे जावत हे। एला सरकार ला सोचना चाहिए और आम जनमानस ला सोचना चाहिए कि हमर छत्तीसगढ़ में का चीज परोसे जात हे। इतना गंदा अभद्र टिप्पणी गाना गाए जात हे, शराब परोसे जात हे। आज छत्तीसगढ़ के हालत देख लो, कौन स्थिति में पहुंच गए हे। इनकर मन ऊपर कड़ी से कड़ी लगाम लगाना चाहिए। और आने वाला कोई और दूसरा कलाकार इस टाइप के अभद्र टिप्पणी गाना गाए से पहले सोची, एमे ऐसे कार्रवाई करे जाए। अच्छा, ये काकर काकर नाम हवे एमे, जे में काकरो नाम मेंशन हवे पर्टिकुलर? नाम मेंशन हे। काकर काकर नाम मेंशन? एमे जैसे रिकेश सेन हे, एक कलाकार हे, है ना, दूजे निषाद करके हे, ऐसे तीन चार कलाकार हे, इनकर मन के नाम एमे शामिल हे। आप मन ह मांग करत हव कि का ये जो कंटेंट बनत हवे ते में लगाम लगे? हाँ, रोक लगे जाए, है ना, रोक लगे जाए। और इस टाइप के जितना भी गाना है, तेन ला डिलीट करे जाए। डिलीट करे जाए। यानी कुल मिला के ऐसे नहीं है कि एक झन हावे, ऐसे अगर देखो ना, पूरा यहाँ पूरा पूरा ऐसे फैले हावे। मैं बातचीत करे के आप मन से कोशिश करता हूँ कि कौन मन ये पूरा के पूरा काम है। मीर तलमीर जी हावे, एक कवि हावे, आज यहू मन आए हावे। मीर तलमीर जी, आप मन आए हावो हो, अब ये पूरा के पूरा मामला कुछ दिन से गरमाए हावे, आप मन कौन नजर से देखते हो? पुलिस थाना आप मन पहुँचे हावे, सिविल लाइन के अतिक झन आए भलो हावे संग दे बर, ये पूरा के पूरा हावे, आप मन तो पूरा मान सम्मान, ये शिष्टाचार ला बना के रखना है, ऐसे करके छत्तीसगढ़ी भाखा ला आगे ले जाए के कोशिश करते हो, लेकिन आज के नवा पीढ़ी मन जेन तरह के कंटेंट बनात हे, एमा आप मन के विचार का है? सबले पहली तो जम्मो सुनइया मन ला जय जोहार। हमर छत्तीसगढ़ ला शांति के टापू के रूप में जाने जाथे, अउ जतेक इहाँ के संस्कृति हे, आप जहाँ भी चल दो, हमर संस्कृति अउ संस्कार के गुणगान करइया आप ला मिल जाही। अइसन छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी भाषा के प्रति हमन आज ले संघर्ष करत हन, ताकि ओला राजभाषा के दर्जा मिलय। अउ अइसने कंटेंट लेकर के कहीं हमन यूट्यूब के माध्यम से लोगन के बीच पहुँचबो ना, तो समाज में गलत संदेश जाही। तो गलत संदेश अउ विकृत संदेश गीत के लिखइया, ओमा काम करइया, म्यूजिक डलइया, फिर यूट्यूबर, ये मन ला सब सोचना चाहिए कि हमर छत्तीसगढ़ के जेन संस्कृति है, वो विकृति मत पैदा करें। अतेक अच्छा अच्छा हमर पुरखा सियान मन गीत लिख के चल दे हैं। आज देखो, कई ऐसे ऐसे गीत बजथे कि जेकर लेखक के पता नहीं है, लेकिन आदमी जब रेडियो में बजथे तो खड़े होके सुनथे। आज भी रेडियो के माध्यम से जेन हमर गीत संगीत ला आकाशवाणी परोसत हे, ओखर से भी शिक्षा लेना चाहिए। तो निश्चित रूप से समाज अउ खासकर युवा वर्ग ला मैं खासकर ये चेताना चाहत हूँ कि आप अइसन कंटेंट ला आगे मत बढ़ावा। तत्काल आथे ना, तो आदमी ओला फॉरवर्ड कर देथे। थोड़ा देर के मजा के चक्कर में हमर जवान जवान बेटी मन, बेटा मन एमा काम करके थोड़ा सा लोकप्रियता हासिल करे के चक्कर में पूरा समाज ला विकृत करत हें। तो हम चाहत हन कि ये विकृति दूर होए अउ बहुत अच्छा कंटेंट समाज में आना चाहिए। अच्छा, एक जेन बात भी आथे ना कि लोगन मन देखत हे तभो परोसन करे, जब उंकरो मन के यही पक्ष हावे कि देखइया मन देखथे तेकरे सेती करथन, तो का मनखे मन ला घलो खुद के भीतरी झांके के जरूरत हावे कि अगर छत्तीसगढ़ ला बढ़ाना है, आगे करना है, तो खुद ला आगे आए लगही? परोसइया त परोसत हावे, लेकिन काला देखना है वो अपन विवेक के ऊपर में हावे। हाँ, यही मेरन हमर जेन धर्म है ना, धर्म के आस्था के प्रति जेन विश्वास है, जेखर हृदय में धर्म के प्रति आस्था अउ विश्वास नहीं है, वो अइसन कंटेंट ला देखे के अउ सुने के प्रयास करथे। जेन भी आदमी में धर्म के प्रति आस्था अउ विश्वास है ना, ओखर पास ये कंटेंट पहुँचेच नहीं सके। तो ये चीज़ ला मैं चाहत हूँ कि घर के वातावरण इतने बढ़िया रहय कि धर्म के प्रति आस्था पैदा करो, नियमित रूप से पूजा पाठ पद्धति जेन अपन संस्कार अपना मिले है, ओखर प्रति समर्पण के भाव रखो, अउ अच्छा से अच्छा काम करे के प्रति मनोरंजन भी करना है, तो भी स्वस्थ होना चाहिए। का कहू ओमन ला, जेन आखिरी संदेश, जेमन करत हे, अगर ओमन ला नहीं करना है, तो ओकर अंतिम लिए, ओकर लिए आखिरी संदेश आप? सबले बड़े यही कि विरोध करें समाज में, उनला जब उपस्थित होएं तो उनकर समाज में बहिष्कार होना चाहिए समाज से। छत्तीसगढ़ में तो सामाजिक जब बहिष्कार होथे ना, तो बहुत परेशानी हो जाथे। वो समाज वाला मन ला भी सोचना चाहिए कि हमार समाज से उठ के लइका कलाकारी के क्षेत्र में जात तो हे, लेकिन रास्ता एखर गलत हे। बने रास्ता में रेंगे, जेला पूरा परिवार बैठ के देख सके। ओखर घर परिवार, जेन गात हे, जेन लिखत हे, जेन परोसत हे, का ओखर घर परिवार के मन ये कंटेंट ल देख सकही बैठ के? तो यही संदेश हे कि समाज में विकृत पैदा मत करें अउ बहुत अच्छा भाव लेकर के, ये चार दिन के चांदनी अच्छा नहीं होवय, काबर के परेशानी में जब पड़थे आदमी तो बहुत तकलीफ आ जाथे। चलो, अउ एक आध झन मन से बात करथन। बहुत मनखे हावे यहाँ, आप देखत हो, पूरा बगेर बगेर के आए हावे अलग अलग जगह ले, अउ सब झन अपन अपन मान मनोबल अहे करके आए हावे। ये देखो ना, फोटो ला पूरा के पूरा, ये यूट्यूब के थंबनेल के फोटो ला, जेमे देख सकत हावे हे, नल्ला, ये अजीब अजीब टाइप के नाम हावे। आप मन आहो भैया, ये करके मन ला, आपो मन के ठेस पहुँचिस होही कि छत्तीसगढ़ी भाखा में छत्तीसगढ़ी महतारी ला ऐसे ऐसे ढंग के आदमी मन ह बर्बाद करे में तुले हावे। लागथे आपो मन ला कि ये बात हावे? जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं यहाँ हूँ लोक संरक्षण समिति बागबाहरा। बागबाहरा ये महासमुंद। महासमुंद से। और सब हमर बीच के कलाकार मन बहुत अच्छा पहुँचे पहुँचे आर्टिस्ट कलाकार मन सब आहन। आज संस्कृति ला बचाए के खातिर हमर तमाम कलाकार साथी मन हमर संग में जुड़े हे। जे अश्लीलता के गीत आज जो चलत हे पूरा यूट्यूब चैनल में, हमर मन के लोग लइका मन, समाज से बड़े, संस्कृति से जुड़े समाज के लइका मन सब ये गीत ला देखत हे। सबके मन में कुछ न कुछ जरूर वो अश्लीलता के प्रति ओकर मन के भाव जात हे। तो जरूर ये गीत बर हम सब इकट्ठा होए हन और इकट्ठा हो करके ऐसे कलाकार ला हमन ला बहिष्कार करना है। आने वाला समय में ऐसे कलाकार के नाम भी मत रहाय। और मैं तो सीधा सीधा कहता हूँ, छत्तीसगढ़ में जहाँ भी रिकॉर्डिंग करत हे, जहाँ भी सोशल मीडिया के माध्यम से कर गीत जात हे, वो गीत ला तुरंत तत्कालिक बंद करे, हम ये मांग करथन प्रशासन से। और वैसे गीतकार संगीतकार मन ला जगह ही मत मिले छत्तीसगढ़ में गाय के। बहुत बड़े गीतकार संगीतकार मन, हमर यहाँ के लोकगीत हे, कर्मा ददरिया, सुआ पंथी बहुत हे, बहुत अकन साहित्यकार मन हे, गीतकार हे, रचनाकार हे, जेकर गीत मन आज भी कागज में पड़े हे, घर में पड़े हे। ऐसे संगीतकार और गीतकार मन ला हमन लेवन और अपन गीत और संगीत ला एक छत्तीसगढ़ माटी महतारी के सेवा करत करत ऐसे एक हमन परिचय देन। ऐसे अश्लील गीत गाने वाला कलाकार मन ला अउ ओमे जगह देने वाला स्टूडियो वाला मन मैं बहिष्कार करथौं। अउ मैं, हाँ, ऐसे कलाकार मन ला बहुत जल्द कार्रवाई होना चाहिए, ताकि मंच में और साझा मत करे और छत्तीसगढ़ में ऐसे गीत मत चले। काकर काकर नाव हवे जिकर मन के शिकायत करे ला? गीतकार संगीतकार मन के बहुत कन नाम है, जैसे अभी चलत हे मुख्य रूप से किशन सेन के। हाँ। एकर पहले भी वो गीत दबा बल्लू करके वो गीत गा रिहिस हे, बहुत अश्लीलता पहुंचा रिहिस हे, और ओमे बंद करे के भी गिस वो गीत ला। आज ओकर से बढ़ के ऐसे खराब गीत के हमर संस्कृति ला धूमिल करत हे, ऐसे खराब गीत लान के हमर ये छत्तीसगढ़ ला गलत राह पर दिखात हे। मैं हा बहुत अकन गीतकार संगीतकार मन हा एमे जुड़े हे। अभी जो वर्तमान में ज्यादा अश्लीलता के जब विषय से तो किशन सेन के नाम आथे। किशन सेन के नाम आथे। इतना जो पूरा प्रकरण हवे, आप मन ल नहीं लागे कि जैसे एक मछरी पूरा तरिया ल गंदा कर देथे, ऐसे कहि के, वैसने एक कलाकार के चक्कर में सबो कलाकार ऊपर उंगली अब एक ला का कहिबे भाई, कई हवय। हाँ? एक ला का कहिबे, कई हवय, लेकिन ऐसे है कि किशन सेन ह अति मचा दे हे। अउ अतका सुने के बाद भी सुने में आए, वो इसने गीत बनाहूँ कहिथे कहिके। तो ओला जब तक पड़ही नहीं ना पुलिस के डंडा और शासन प्रशासन के मार, तो वो नहीं सुधरे। अब हमन आज आए हन अनुरोध करे बर, निवेदन करे बर, अतका झन सब कलाकार रायपुर ले, दुर्ग ले, महासमुंद ले, बागबाहरा ले सकलाए हन कि अइसन छत्तीसगढ़ में जतक कलाकार हे, जो भी ऐसे अभद्र गाना बनाथे, अश्लील गाना बनाथे, उकर मन ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई होना चाहिए, ताकि अवइया दिन म कोनो भी कलाकार जब ऐसे गीत बनाए के सोचे तो कांप जाए वह। आप मन कहाँ ले हो? मैं रायपुर के हरों, मोर नाम इहे से ले आओ। हाँ, मैं इहे के हरों, मोर नाम संतोष सारथी है। मैं लोक कलाकार हरों, छत्तीसगढ़ी फिल्म करे हों, सीडी के जमाना में अब्बड़ अकन गाना करे हों, लेकिन अभी जो एमन करत हे ते ह अति कर दे, अति। अति कर दे हे। अति अंत के सूचक रथे, अइसे कथे। अति ह लागथे कि एकर अंत होही। बिल्कुल अंत होही, एकता में बहुत बड़े ताकत है। भाई, हम ऐसे कुछ देन कि समाज ला कोई सीख मिल सके, हमर संस्कृति जिंदा रहे। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया कहे के कोई उद्देश्य निकलना चाहिए। तो इस सबले छत्तीसगढ़िया सबले घटिया हो जात है केवल एक के नाम से। और एक के साथ साथ कई अइसन जुड़े हैं। हमर पूरा भारत में एक छत्तीसगढ़ की संस्कृति एक अलग संस्कृति है। ओकरे कारण आप सब देखो, भारत देश के साथ साथ अन्य प्रांत ला महतारी के उपमा नहीं दे गए, लेकिन हमर छत्तीसगढ़ एक ऐसे राज्य है जेला हम छत्तीसगढ़ महतारी कथन। और छत्तीसगढ़ महतारी कहाथन तो शब्द के माध्यम से कहीं ना कहीं महतारी के भी अपमान हम करत हन। तो अइसन जिन कलाकार के, जिन भी उद्देश्य से बनाए, लेकिन बनाए के पहले वो सोचना चाहिए, वो एकर बर बिल्कुल कार्रवाई होना अति आवश्यक है और कड़ी से कड़ी कार्रवाई होना चाहिए। कहाँ से हो? अब अपन बागबाहरा से। बागबाहरा से। जी, बहुत सुंदर तरीका से मन बात ला बताइन कि देखो, छत्तीसगढ़ ला महतारी कथन, अउ अइसन भाषा में अइसन ढंग के अब गाना बनाना कहीं ना कहीं माता के अपमान है, माँ के अपमान हवे। ये तरफ आके मैं आप मन ला दिखावत हूँ, ये एक नहीं, ऐसे कई झन हावे जे मन ला आप इधर देखो। मैं धीरेन साहू जी से बात करता हूँ। धीरेन जी, धीरेन साहू जी, ये रहा, लाइट में आ जाओ। आपो मन आ हो, अलग-अलग कलाकार मन, लोक कला मंच वाले मन आ हे, अलग-अलग जिला ले आ हे, सिविल लाइन थाना के सामने में खड़े हवो। आप मन तो छत्तीसगढ़िया के हमेशा से पक्षधर रहे हो, लेकिन जब छत्तीसगढ़िया में अइसन ढंग के फुहड़ता वाले गाना बज जाए, जब मान मर्यादा, लोक लाज, दाई बहनी के सबके तार तार करने वाला रथे। त आप मन ह का सोचथो, काला लेके ए दारी इहाँ? आज के तारीख में ऐसे हो गया भैया कि हमन ह मतलब घर में छत्तीसगढ़ी गाना मतलब लगाए नहीं सकन, ऐसे टाइप के स्थिति हो गई। काबर कि जब यूट्यूब में चलाबे ना, तो जैसे अच्छा गाना लगा है, ओकर बाद कौन से लाइन में कौन से गाना आ जाए, और एक मतलब परिवार के साथ बैठे है, महतारी के साथ बैठे है, बहिनी के साथ बैठे है, बेटी के साथ बैठे है, मतलब काकी के साथ बैठे है, भौजी के साथ बैठे है। आज हमर छत्तीसगढ़ में भौजी ला महतारी के दर्जा दे जाथे, मगर एल्बम मन के नाम मन ऐसे ऐसे है जेमे हमन खुद शर्मिंदा हो गए हन। बहुत ही मतलब घटिया टाइप के संस्कृति विभाग हो गए है कि इतना गंदा गंदा गाना बनाया जात है, डांस करे जात है, ओकर बावजूद भी कोई कार्रवाई नहीं करत है। जबकि संस्कृति विभाग ला मुख्यमंत्री खुद अपन पास रखे है कि मतलब मुख्यमंत्री भी मतलब निष्क्रिय हो गए या ओकर संस्कृति विभाग ह निष्क्रिय हो गए। ये बहुत बड़े मतलब या तो जानबूझ करके वो मन ह छत्तीसगढ़ के संस्कृति ला बर्बाद करना चाहत है, बाहर के जैसे गाना है, बोलचाल है, वो चीज परोसना चाहत है यहाँ पे। मोला तो पूरा पूरा षड्यंत्र लगता है, काबर कि ये मन ह वही चाहत है छत्तीसगढ़ के संस्कृति ला बर्बाद करे बर। अच्छा, ये जिन बात आथे, मेन जो नाम आवे अभी, मेन हॉट टॉपिक जो किशन सेन ला लेके उठिस आवे, ओकर अलावा अउ बहुत ठन लेके आए हव, त ये जो अब शिकायत आप मन करे ल जात हो, तेमे अउ काकर काकर नाम हवे? ओमे बहुत सारा झन के नाम है, वो लिस्ट रखे हुए है, 15-20 झन के नाम है, जेमन ह अश्लील एल्बम बना करके यूट्यूब में अपलोड करके डांस करत है, मतलब नृत्य के जरिए एकदम अश्लीलता परोसत है। तेकर मन के खिलाफ हमन आज थाना प्रभारी महोदय ला ज्ञापन सौंपबो, हमन ह एफआईआर दर्ज करे के मांग करबो। अगर ये एफआईआर दर्ज नहीं करही, हमर अतका झन के भीड़ आए के बाद, तो एक उग्र आंदोलन करे जाही, जेमे मुख्यमंत्री के पुतला फूके जाही, काबर कि संस्कृति विभाग के मंत्री वही हरे। का जरूरी भी है, अब ये जागरूक जनता है, अउ आजकल जेन फुहरता फैलत है, बात ल सही बोलिन धीरेन जी ह कि कोई घर परिवार में बैठ के ते सुन नहीं सकत, अचानक भयानक कहूँ दूरिया ले कान में पड़थे त आदमी शर्मिंदा के मारे दूसर डहान जाथे, वैसने ढंग के हो गए। आप मन आहो, लिस्ट ल थोड़ा बता दो, कौन कौन काकर काकर नाम हवे ओमा? लिस्ट तो है भाई, रखे हुए हैं, वो ज्ञापन के साथ लिस्ट बने हुए हैं। लेकिन बताना चाहूँ कि जिस टाइप से छत्तीसगढ़ में जो कला संस्कृति है, एला जो अश्लीलता जो परोसे जात है चंद व्यक्ति मन के द्वारा, तो ये हम छत्तीसगढ़ ला कौन से दिशा में लेके जात हवन? आप मन अच्छे से पता होही कि जो हमर छोटे छोटे लइका मन कभी कार्टून देखे बर, कभी मोबाइल में कुछ गेम देखे बर मोबाइल ला मांगथे, तो हम दे भी देथन, चल शांत हो जाही करके, कुछ समय देखही करके। लेकिन चूंकि हम छत्तीसगढ़िया समाज से हन और अधिकतर हमर जो गाना है, मूवी हम सर्च करके यूट्यूब में छत्तीसगढ़िया गाना देखथन, तो जब स्क्रॉल करथे लइका मन, तो ऐसे ऐसे गाना ओमा स्क्रॉल में आ जाथे, जोला लइका मन ला नहीं सुनना चाहिए, नहीं देखना चाहिए। वो ऐसने भद्दा कलाकार मन जो गाना बनाए हवय, ओकर वजह से हमर नान नान लइका मन के, ओमन के जहन में वो गाना जात हे, वो गंदगी फैलात हे भाई। अउ आप मन देख सकत हो, जब शादी बर बिहाव होथे छत्तीसगढ़ में, तो यही गाना मन के वजह से, अश्लील गाना मन के वजह से वो गाना बजथे, अउ पूरा जहाँ दई, महतारी, बहनी सब वहाँ उपस्थित रहथे, वो गाना ला सुनथे। कई झने ऐसे जो जागरूक है व्यक्ति है, ओमन वो गाना ला सुनना पसंद नहीं करे, अपन दूर हट जाथे। का जो गाना बजाथे भाई, जो अश्लील गाना बनाथे, ओकर घर में बहनी नहीं होही, ओकर बेटी नहीं होही, ओकर महतारी नहीं होही, जो अश्लील गाना बनाथे भाई? तो असले जो अश्लील गाना बनाथे, तेकर बाइकाट करना चाहिए, पूरा समाज ला बाइकाट करना चाहिए। अउ हम यहाँ तो मांग करे आए हैं सिविल लाइन थाना में कि ऐसे व्यक्ति के खिलाफ, चाहे वो सिंगर रहे, चाहे वो डायरेक्टर रहे, चाहे प्रोड्यूसर रहे, चाहे कलाकार रहे, ये व्यक्ति मन के खिलाफ कड़े से कड़े कार्रवाई होना चाहिए। कड़े से कड़े कार्रवाई होना चाहिए। वो स्वाभाविक बात है, जो इतना पूरा के पूरा मामला फैले हावे है, अब ओला लेके जेन हंगामा बरपे है, अब वो हंगामा के ये एक तरह से पूरा के पूरा थाना के बाहर में अउ हंगामा चालू हो गए है। काबर कि कहे जात है कि कार्रवाई होना चाहिए, ऐसे ऐसे गाना बनही तो एकर से कहीं ना कहीं वातावरण प्रदूषित होही, समाज ह दूषित होही। अउ छत्तीसगढ़ ला हमन महतारी कथन, अउ वैसन महतारी के भाखा म ओकरे लिए ऐसन ढंग के गाना बनाना फुहड़ता वाले, वो कहीं भी न्याय संगत नहीं लगे, अउ एकर में कार्रवाई होना चाहिए, ऐसे करके एकर मांग हवे। खैर, नवा नवा कलाकार आथे, युवा युवा कलाकार आथे, कुछ मन ह अश्लीलता फैलाथे, तो कुछ मन संवारे के घलो कोशिश करत हे। जेन नवा कलाकार है, उसमें जेन दिखत हवे, युवा दिखत हवे, हाँ। आपो मन युवा हावे हो। बिल्कुल। कुछ युवा मन तो अलग रास्ता में चलत हे, आप मन के रास्ता अलग हावे। आज आप मन पहुँचे हो। जी। ये पूरा जो मामला है, कैसे देखते हो? आपो मन चूंकि एक गाना वाना बनाते हो, हाँ, है ना? मैं सबसे पहले तो आपके चैनल ला, सबो दर्शक मन ला जय जोहार कहत हों, राम राम कहत हों। आपके चैनल के भी बहुत बहुत धन्यवाद कि ये बहुत महत्वपूर्ण मुद्दा ला आज आप कवर करत हो। भैया देखो, गंदगी हर दौर में रहे हे, चाहे आज से 100 साल पहली हो, 200 साल पहली हो, आज के समय हो, लेकिन वो एक लिमिट में चलत रहिस हे, अपन एक सीमा में चलत रहिस, चोरी छुपे चलत रहिस हे, मड़ई मेला में कहीं, छत्तीसगढ़ में भी कहीं कहीं होवत रहिस हे। यूट्यूब के टाइम में, सोशल मीडिया के टाइम में, आज के समय में ये अश्लीलता ए हद तक बढ़ गए हे। और सबसे दिक्कत ये है, सबसे परेशानी ये बात के है कि एखर पीछे के जो प्रयोजन है, व्यू के, वो पैसा के, पॉपुलैरिटी के, सस्ता पॉपुलैरिटी के, वो बहुत घातक है। अइसन कलाकार मन पहली अश्लीलता परोसथे समाज ला, गंदा गाना बनाथे, गंदा बोल लिखथे, और धिक्कार है अइसन लिखइया मन ला, वो गाना ला बनइया मन ला, वो में नचइया मन ला, जेमे महिला भी है। सबसे दुख के बात है कि महिला के खिलाफ ही गाना है, और हमर बहिनी मन अइसन गाना में एक्टिंग करथे, और साथ में गावत हे, और पूरा टीम में है, तो ये बड़ा दुख के विषय है। आज यहाँ पे इकट्ठा होए के प्रयोजन ये है भैया, उद्देश्य ये है कि ऐसे कंटेंट में ऐसन लोगन के खिलाफ लगाम लगना बहुत आवश्यक है। गंदगी तो समाज में रही, लेकिन भाई प्रशासन के काम का है, शासन के काम का है, पुलिस के काम का है, ताकि ये सब नियंत्रित रहे, ताकि समाज अपन अस्तित्व ला बचा के रखे, संस्कृति ला बचा के रखे और एक लंबा समय तक चले जो हमर संस्कार है, ताकि हमर जो लइका है, बहिनी है, माँ बाप है, ओखर साथ हम कुछ मनोरंजन की चीज़ जब देखे ल बैठन, तो हमन ला आपस में नज़र मिलाए में शर्म मत आए। बिल्कुल। जो स्थिति एमन पैदा करत हे, तो मोर तो आग्रह यही है प्रशासन से, मैं बिल्कुल एमे, मोला आश्वासन मिले भी है, वो हमला उम्मीद भी है कि शासन प्रशासन अइसन मन के खिलाफ बहुत कड़ा कार्रवाई करी और पूरा छत्तीसगढ़ में एक संदेश जाही कि अइसन मन ला थोड़ा संभल के रहे के जरूरत है। संभल के रहे के जरूरत। इतना जो आप मन आओ, ऐसा तो नहीं है कि एक झन के खिलाफ में, पूरा तो एनालिसिस करके आओ कि कौन कौन से कंटेंट हावे है। बहुत कंटेंट है भैया, कंटेंट के पूरा लिस्ट है। मिनेश भैया हमर अगुवा है, वो ओखर आज बुलावा में ही हमन सब एकत्रित होए हन। और बहुत सारा यूट्यूब में आप कुछ भी अश्लील शब्द टाइप करो, छत्तीसगढ़ के आप ला बहुत कलाकार मिलही, या तो वो गाना बनात हे, या कोई संवाद बनात हे, या नाटक बनात हे, या कॉमेडी बनात हे, जे गाली से भरे हुए हैं, है ना, डबल मीनिंग बात से भरे हुए और अश्लीलता से भरे हुए। एक चीज जेन हावे ना, बड़ा एक चीज बहुत आरोप लगथे, या फिर ये एक तरह से भेद हावे है दो ठन के बीच, भोजपुरी से इंस्पायर हो बनाथे। हाँ, हाँ, ओमे बहुत ठन चीज ऐसे, मतलब भैया भौजी देवर, वो सब के मान मर्यादा तार तार है। अब धीरे धीरे लगथे कि वहीं से ही पाठ पीढ़ा लेवत हावे। बिल्कुल, का है, जे देखथे आदमी वो सीखथे, ये तो हमन बचपन से जानत हन। अब पहली का है, जब सोशल मीडिया नहीं रहिस तो ये सब चीज़ के जो फैलाव रहिस वो सीमित रहिस हे। भोजपुरी इंडस्ट्री के गंदगी भोजपुरी इंडस्ट्री तक ही रहिस हे, बिहार झारखंड तक ही रहिस हे। लेकिन सोशल मीडिया के टाइम में देखथे, अरे ये तो अइसन लिख के हिट हो गया, अरे अइसन मिल के तेला व्यू मिल गए। बॉलीवुड में भी ये गंदगी हर जगह, हनी सिंह से लेके तमाम बहुत सारा कलाकार है जेमन द्व्यर्थी गाना बनावत रहिस हे। तो छत्तीसगढ़ के कुछ नया नवेला लड़का मन ला लगथे कि अइसन लिखबो भाई, काबर मेहनत करना, काबर पुराना गीतकार मन ला पढ़ना, लक्ष्मण मस्तुरिया ल पढ़ना या रामेश्वर वैष्णव ल पढ़ना, बना लो कुछ भी तुकबंदी द्व्यर्थी में, वीडियो बना लो, हो जाओ पॉपुलर। तो सस्ता लोकप्रियता के एखर उद्देश्य है एखर पीछे, और लेकिन एखर नुकसान बहुत है, ये ला हमला समझे के, समाज के तौर पे समझे के बड़ा आवश्यकता है। अच्छा, एक चीज जेन बोलथे ना कि हिंदी में तो घलो बनत हावे, जी। हिंदी भाषी तो हमारा देश हरे, जी। तो ओला काबर नहीं बोलो, छत्तीसगढ़ी ला काबर ये करथो? भैया, एखर तो समाधान हमन पहिली दे दे रहिस हमर सियान मन ह, दूसरा कुआं म कूदही तहूँ कूदबे का? जहाँ तक मोर क्षेत्र है, जहाँ तक मोर सीमा है, जहाँ मोर कुवत है कोई संभाले के, अपन घर के लइका ल मैं मार सकत हों, डांट सकत हों, चमका सकत हों कि नहीं रे बाबू, ये गलत काम करत हस तें। जे दिन मोर बखत हो जाही कि मैं दिल्ली में जाके बात कर सकूँ, वो दिन दिल्ली में भी बात करहूँ। गलत तो गलत है सब जगह। तो आज हमर जो सफाई के शुरुआत है, हमर घर से है, हमर प्रदेश से है, हमर छत्तीसगढ़ से है, यहीं से शुरुआत होही, जे मैसेज पूरा आगे तक जाही। बहुत सुंदर बात बताइन, जे बात ला बोले हावे ना, एला शायद अगर देखत हो जिकर मन के बारे में, वो गांठ धर के आजकल जरूरत हावे, पहली अपन घर के देखे के हावे, पहली सियान अपन घर के लइका ल समझाथे, फिर दूसर घर के लइका ल समझाथे। अब ओला समझे के जरूरत उन कलाकार मन ला हावे, जेन अइसन अश्लीलता ला फैलात हे, जेमे कोई मान मर्यादा नहीं है, दाई बहिनी, मतलब वाहियात से भी वाहियात टाइप के। अब ओला सुन सुन के आजकल के युवा मन ह लड़की चलत हे राह में, तेला कमेंट मारत हे, दबा बल्लू, ये कोई बात होथे का? ये मामला बहुत आगे जाना चाहिए और एकर ऊपर कार्रवाई जरूर होना चाहिए। आप मन ला लागथे कि ये जो पूरा के पूरा हावे हे, एक झन के तो गलती नहीं है, बहुत पहली से चलत आत हे, अब जाके मामला बढ़े हावे, तेमे कुछ एक्शन लिही सरकार? बिल्कुल लिही भैया, काबर और नहीं लिही तो नहीं लिही, तेखरो बर उपाय है हमर मन में। अगर कहीं नानकन चिंगारी ह पूरा आग ल लगा देथे, घर ल बर्बाद कर देथे, समाज ल बर्बाद कर देथे, पूरा गांव ल बर्बाद कर देथे, देश ल बर्बाद कर देथे। आज चिंगारी उठे त कहीं न कहीं आगी लगही। अब मैं चाहत हूँ कि ये चिंगारी ह गांव में उठे, घर में उठे, परिवार में उठे, समाज में उठे और प्रदेश में उठे, ताकि अइसन गंदगी फैलाने वाला मन ह खड़ा मत होए। और लोगन मन से अतका अपील करना चाहत हूँ, बहिनी मन से, बेटी मन से, महतारी मन से, कि अइसन गंदगी फैलाने वाला आपके गांव में जात हे, चार जूता मारो, जूता चप्पल के हार पहना के और लात मार के गांव से भगाओ। हमर पुरखा सियान मन ह अतका धरोहर संजो के गे, अतका सुग्घर सुग्घर गीत, लोकगीत, ददरिया, करमा, सुआ, पंथी, रीलो, पंडवानी, रहस, भरथरी, बहुत अथाह सागर है भैया हमर इहाँ के। और एक चीज बता देता हूँ कि छत्तीसगढ़ एक ऐसी जगह है जहाँ दुनिया में नाट्य के जब प्रस्तुति होए है, तो हमर छत्तीसगढ़ के एक पहली नाट्यशाला है, रामगढ़ के नाट्यशाला, जिहाँ सबले पहली नाटक होए है मेघदूतम ह, इहाँ ले स्टार्ट होए। तो अतका बड़े पवित्र भूमि, जिहाँ भगवान राम के ननिहाल है, और राम जी के ननिहाल है, जेन ह पूरा विश्व प्रसिद्ध है, जिहाँ ले माता कौशल्या के मइके है, इहाँ अइसन गंदगी ले कब तक सहिबो, ये बता मोला। और एकर रोक लगही। ये बात भी हावे कि मान के चलो, आप मन जेन बात ल करो, बहुत नाजुक बात हावे। आजकल जैसे लड़की मन के निकलना दूभर हो गए है एक तरह से। बिल्कुल भैया। टूरा मन ह, लफुट लफुट मन ह, ये गाना मन ला सुन सुन के तरह तरह के, भले ओकर घर में दाई बहिनी रही, लेकिन दूसर के बहिनी ल देख के अइसन अइसन गाना लो, करके वो बोली बोल के ताना मारे टाइप के, लाइन मारे टाइप के करथे। एकर से ही तो बदलत हावे ना। बिल्कुल, बिल्कुल। ये ह घर, परिवार और समाज के दे संस्कार है। अगर तोर लइका ल ते सही संस्कार देबे ना भैया, तो मजाल कहूँ कोनो रद्दा बाट में रेंगत कोनो बेटी माई ऊपर इज्जत उछाल दिही। और अगर तोर घर में संस्कार नहीं मिले है, कुसंस्कार मिले है, तो वो लइका वइसने दुर्दशा करही। अउ ओकर संगे संग चार संगी संगवारी संग बिगड़त हे, अइसन समाज में गंदगी वाले गाना ल सुनात हे, त कहीं न कहीं ओकर मानसिकता बदलत हे। और ये मानसिकता के प्रभाव समाज में पड़ही, बेटी ऊपर पड़ही, महतारी ऊपर पड़ही और रद्दा रेंगइया चार समाज ऊपर पड़ही। जी। ऐसे नहीं है कि एमे सिर्फ पुरुष मन हा जेन कलाकार हावे ओमन आए हे, महिला मन भी हावे। अउ ये जेन महिला ला आप मन देखत हव, कुछ महीना पहली उनकरे संग में एक पिक्चर बनाए रहिन हावे हे। ओ समय लागत रहिन हावे, अमलेश नागेश वाले जब बात आत रहिस, त एक समय किशन सेन के साथ में दिखत रहिस, लेकिन आज एकाएक इकरो मन हा हो गए हे, काबर कि अश्लीलता कोई बर्दाश्त नहीं है। यहू मन काकरो माँ होही, इकरो घर में दाई बहिनी हावे हे। अब ये मामला लेके यहू मन थाना आए हे, मैं देखत हूँ अतिक पुरुष में एकलौता यहू मन दिखत हावे हे। ये मैं शुरू में जेन बात ल बोले हूँ, शुरुआत में तो आप मन संग में रहे हो, जी। अचानक से धारा कैसे बदल? भाई, बात ये है कि मैं काकरो साथ पर्सनली नहीं ले हूँ, मैं फिल्म के साथ खड़े रहे हूँ कि फिल्म के साथ जो कलाकार मन हा, छोटे छोटे कलाकार मन जो फिल्म बना रहिस हे और फिल्म के साथ गलत होत रहिस हे, मैं ओकर साथ खड़े रहे हूँ। मैं पर्सनली काकरो साथ में नहीं खड़े रहे हूँ। और दूसरी बात, मैं शुरू से एक लोक कलाकार हूँ और कलाकार परिवार के बेटी हूँ। मोर नाना जी अंतर्राष्ट्रीय चरणदास चोर के राइटर रहिस हे, मोर दादाजी अंतर्राष्ट्रीय पंडवानी वाले रहिस हे, मोर मम्मी लोक गायिका रहिस हे, मोर पापा जी गोदना गोदा ले रीठा ले ले जैसे और रेवा राम के में तबला बजाए, ऐसे अंतर्राष्ट्रीय कलाकार रहिस हे। तो मैं कलाकार परिवार के बेटी हूँ। आज मोर परिवार में कोई भी नहीं है, मम्मी पापा, और मैं शुरू से सबके लिए आवाज़ उठात हूँ, सच के साथ खड़े रहत हूँ, गलत के खिलाफ खड़े रहत हूँ, चाहे वो मोर खुद के औलाद भी क्यों ना हो, चाहे वो मोर परिवार के हो या कोई भी हो। मैं जब खड़े रहे हूँ जे समय में, तो डोली लेके आ जा, जो गलत होत रहिस हे फिल्म के साथ, ओकर साथ खड़े रहे हूँ। मैं पर्सनली काकरो भी कलाकार के साथ में नहीं खड़े रहे हूँ। तो अभी जो होत हे, ओकर लिए आ हूँ मैं यहाँ कि जो अश्लील गाना बनत हे, वो में किशन सेन अकेला नहीं है। किशन सेन जैसे कम से कम हजारों कलाकार हे जे अश्लील गाना बनात हे। मैं ओकर लिए आ हूँ कि अश्लील गाना हमर छत्तीसगढ़ में बिल्कुल बंद होना चाहिए। जे समय गाना बनत रहिस हे, पहली भी गाना बनत रहिस हे, लेकिन वो समय सोशल मीडिया के, यूट्यूब के जमाना नहीं रहिस हे, एकर सेती आवाज़ उठे और दब जाए। लेकिन अभी चूंकि सोशल मीडिया के जमाना ज़्यादा आगे हे करके ये बात ज़्यादा उछलत हे। और दूसरा बात, जो गाना बनत हे अश्लील गाना, वो मोबाइल के माध्यम से कहीं ना कहीं हमर बच्चा मन हा घर में बैठ के देखत हे। माँ बाप अगर बिजी हे तो नान नान लइका मन ला मोबाइल पकड़ा दे हे, तो मोबाइल के माध्यम से ये गाना हा, अश्लीलता भरे गाना हा, और ओकर जो अश्लील भरे शूटिंग हे, ओला लइका मन देखत हे, जो हमर छत्तीसगढ़ के जो कला और संस्कृति हे, ओला बर्बादी के राह में लेगत हे, गर्त के राह में लेगत हे। और हमेशा मैं सच के साथ खड़े रहित हूँ भाई। और आप देख सकत हो, कैमरा घुमा के आप देख लूहू, कम से कम 300-400 झन पुरुष हे, चाहे वो क्रांति सेना के हो, चाहे कला साहित्य से जुड़े हो, चाहे कलाकार हो, चाहे मीडिया वाले हो, जो भी है, सब कोई आए है। लेकिन 300-400 पुरुष में अकेला मैं महिला कलाकार आ हूँ। तो उर्वशी साहू हमेशा सच के साथ खड़े रथे, गलत के खिलाफ खड़े रथे, चाहे वो कोई भी हो। मैं हमेशा आवाज़ उठाहूँ और आवाज़ उठाहूँ। ये अश्लील भरे गाना जो बनात हे, वोला बिल्कुल हमर छत्तीसगढ़ में बिल्कुल बर्दाश्त के खिलाफ हे। इकर ऊपर बिल्कुल कार्रवाई होना चाहिए, ताकि आइंदा भविष्य में ये मन ऐसे गंदा और अश्लील हरकत हमर छत्तीसगढ़ समाज में मत कर सके। और मैं ये कहना चाहूँ मीडिया के माध्यम से, ये जो आवाज़ उठत हे, सोशल मीडिया में इतना वायरल हे, का येला हमर सरकार नहीं देखत हे? का हमर बड़े-बड़े कलाकार नहीं देखत हे? का हमर जो राजनेता हे, बड़े-बड़े दिग्गज कलाकार हे, ते मन नहीं देखत हे, जे मन छत्तीसगढ़ कला और संस्कृति ला लेके बड़े-बड़े बात कहिथे? आज अगर वो मन सामने आतिस और एक कोई ठोस कदम उठातिस, तो आज हमन छोटे-छोटे कलाकार मन ला और अतका सब कोई ला थाना में आए के जरूरत नहीं पड़तिस, ना हमन ला आवाज उठाए के जरूरत पड़तिस। एक अकेला महिला होके मैं आ हूँ, अतना झन पुरुष मन के बीच में हमर भाई मन आवाज उठाथे, कहाँ गे हमर समाज के ठेकादार मन, जे मन हा हमर छत्तीसगढ़ कला और संस्कृति ला लेके इतना बात करथे, वो मन कहाँ हे आज? काबर लुका के बैठे हे? काबर आवाज नहीं उठाथे? काबर ऐसे अश्लील भरे गाना बनैया मन बर कोई ठोस कानून, कोई ठोस कदम नहीं उठाथे? हमर छत्तीसगढ़ ला बचाए के जरूरत हे, यहाँ के कला संस्कृति ला बचाए के जरूरत हे। हमर जो सुआ, कर्मा, ददरिया लोकगीत हे, हमर भरथरी हे, पंडवानी हे, पंथी हे, ददरिया हे, और यहाँ के नाचा हे, ये सब परंपरा ला बचाए के जरूरत हे। आप परोसना हे, दिखाना हे, एकर मतलब अश्लील दिखाहू तभे जनता देखही, ऐसे नहीं हे। आप ला अगर दिखाना हे तो यहाँ के लोकगीत, लोक कला परंपरा ला भी दिखा के आप नाम कमा सकते हो। अच्छा, अभी तो थाना गे रहे हो आप मन, हाँ, शिकायत कौन कौन, काकर काकर नाम ला लेके नाम हो? आप ला मिल जाही, आप ला लिस्ट का बोले हे अभी, का आश्वासन मिले हे? आश्वासन मिले हे कि बहुत जल्दी एकर ऊपर कार्रवाई होही और बहुत जल्दी सख्त कदम उठाए जाही। हमला अधिकारी, यहाँ के जो प्रभारी हे रायपुर के सिविल थाना के, वो हमला आश्वस्त करिस हे कि बिल्कुल इन पर हम कड़ी से कड़ी कार्रवाई करेंगे और ऊपर भी हम बात रखेंगे अपने अधिकारी से कि इस पर कार्रवाई हो। हमला आश्वस्त करे हे। संतुष्ट हो आप? बिल्कुल संतुष्ट हन। और देखो, कोई भी हो, आवाज उठथे तो पहली घाव में एकदम तुरते कार्रवाई नहीं होए, ये हम भी जानथन। कोई चीज, जो अच्छा चीज रथे, तेकर बर बहुत मेहनत, बहुत प्रयास करे लगथे। तो हम भी मन प्रयास करत हन, आज नहीं तो कल ये जो अश्लीलता भरे गीत संगीत हे, वो बिल्कुल बंद होही। और हम तो ये भी कहिथन कि जे मन भी गाना बनात हे, आप भी हमर छत्तीसगढ़ के बेटा हो, इहाँ के लइका हो, आप ला भी हमर छत्तीसगढ़ के कला संस्कृति में, हमर माटी में खेलत हो, कूदत हो, पलत हो, आप ला भी हमर छत्तीसगढ़ के कला संस्कृति के ध्यान रखना चाहिए कि आप मन अतना अश्लील भले गाना मत बनाओ, जेला देख के सुन के हम खुद आपके माँ हरन, आपके बहिनी हर, हम अगर शर्मिंदा होथन तो आप भी कहीं ना कहीं शर्मिंदा। तो आपसे निवेदन हे, हम एकदम हाथ जोड़ के प्रार्थना करत हन कि अपन छत्तीसगढ़ के छवि ला, अपन खुद के छवि ला ऐसे अश्लील गाना बना के धूमिल मत करो। जी, कुल मिला के बात वही हावे, आप मन ह सुनेव ये उर्वशी साहू जी ला, जे मन ला आप मन ह बहुत सारा फिल्म मन में देखे होहू, बहुत सुंदर तरीका से मन बात ला अपन रखिन हावे। कुछ दिन पहली डोली लेके आजा फिल्म आ रहिस, किशन सेन ओमे किरदार में रहिस हे, पिक्चर के पक्ष में रहिस हे, एक व्यक्तिगत काकरो पक्ष में नहीं रहिस हावे। अउ अब एकर बाद में सख्त एक्शन के आश्वासन दे हे थाना प्रभारी जे रोहित मालेकर हावे हे, वो ह ऐसे करके बोलत हे, उच्च अधिकारी तक के आपके बात ला पहुंचाबो, ऐसे करके सवाल बताए हे, ऐसे करके बोलत हे। अब खैर, कब तक कार्रवाई होही एमे अउ का बड़े कार्रवाई होही, अब ये देखने वाला बात रही। अभी पूरा के पूरा मामला ला तो आप मन सुन डरे हो, जान डरे हो। अब आप मन ला का लगथे, नीचे अपन राय ला कमेंट में बताओ। अउ आप मन ला अगर लागथे कि हमर संघर्ष, हमर मेहनत अच्छा हे अउ लोगन के मन के मुद्दा ला उठावत हन अउ अइसन संस्कृति ला बचाए के कोशिश करत हन, छत्तीसगढ़ के माटी से जुड़े खबर ला आप तक लात हन, तो अगर ले आप मन बिल्कुल सपोर्ट करो, सब्सक्राइब करो, अगर वीडियो अच्छा लागथे तो शेयर करो। बाकी आप मन कर कोई खबर हावे, आप मन के कोई मुद्दा हावे, तो जरूर बताओ, हम बिल्कुल आप मन के मुद्दा ला सरकार के सामने रखे के कोशिश करबो, जनता के सामने रखे के कोशिश करबो। खबर अउ हावे, जेकर लिए बने रहो टीआर छत्तीसगढ़ के साथ में। नमस्कार।